सुभाय् दु। हेलो, हेलो। सुभाय् दु। ज्याभः न्ह्याकामि हनेबहःम्ह भाजु महन्त महर्जनजुयात। नेपाल भाषा साहित्य तःमुँज्या यलया ग्वसालय् स्वक्वःगु नेपाल भाषा साहित्य तःमुँज्या व सांस्कृतिक बुँज्या ज्याझ्वःया सभानाकिं महिला सचेतनाया अगुवा हनेबहःम्ह मय्जु सुजिता महर्जनजुयात। स्वक्वःगु नेपाल भाषा साहित्य तःमुँज्या व सांस्कृतिक बुँज्या ज्याझ्वःया मूपाहां नेपाल मजदुर किसान पार्टी केन्द्रीय छ्याञ्जे व प्रतिनिधि सभाया माननीय सदस्य हनेबहःम्ह भाजु प्रेम सुवालजु। स्वक्वःगु नेपाल भाषा तःमुँज्या व सांस्कृतिक बुँज्या ज्याझ्वलय् दबुलिइ आसन ग्रहण यानादीपिं हनेबहःपिं पाहां, भाजु, मय्जु। नेपाल भाषा साहित्य तःमुँज्या यलया ग्वसालय् स्वक्वःगु नेपाल भाषा साहित्य तःमुँज्या व सांस्कृतिक बुँज्या ज्याझ्वलय् थन झायाः ब्वति कयादीपिं सकल हनेबहःपिं दाजुकिजा, तताकेहेँ व मांबौपिन्त जि आशाराम महर्जनपाखें ज्वजलपा, नमस्ते, अभिवादन। जिं छिकपिनि न्ह्यःने चिबाखं छगू ब्वने त्यना। जिगु चिबाखंया छ्यंया नां खः ईया ख्याल मदु। ईया ख्याल मदु। झी किसानतय्‌के ईया ख्याल मदुगु थ्व चिबाखं कने त्यना। श्री 3 महाराज दोलखाया चरीकोटं ल्याहां झाःबलय् बनेपा भोंत धाःगु देशय् थ्यन। अबलय् थ्व बलय् भोंतय् च्वंपिं किसानतय् थाय् थासय् बुँइ च्वनाः नसा ज्वलं नयाच्वंगु खन। श्री 3 महाराज ल्याहां झाया च्वंच्वं सांगा थ्यन। सांगाय् बुँइ च्वनाः नसा ज्वलं नयाच्वंगु खन। श्री 3 महाराज ल्याहां झाया च्वंच्वं अन सांगाय् थ्यंबलय् बुँइ च्वंपिनि नसा ज्वलं नयाच्वन। अन ल्याहां झाझां ख्वपदेय् थ्यन। ख्वपदेय् थ्यंकाः अन थाय् थासय् बुँइ च्वनाः नसा ज्वलं नयाच्वन। अनंलि ल्याहां झाझां थिमि थ्यन, लुकुन्थुलि थ्यन, कोटेश्वरय् थ्यन, बानेश्वरय् थ्यन। श्री 3 महाराजं व सकसियां नसा ज्वलं नयाच्वंगु खनाः छम्ह क्वत्यायाके न्ह्यसः तल, छु थन च्वंपिं किसानतय् न्हिच्छि नसा जक नयाच्वनीगु ला कि छु धकाः न्यनादिल। अले व क्वत्यां धयादिल कि, अथे मखु महाराज, झी किसानतय्‌के ई स्वयेगु हे सूर्द्यः छम्ह जक दु। अथे जुयाः थन निभाः मदुबलय्, सूर्द्यः मदुबलय्, सूर्द्यःयात सुपाँचं किनाच्वनीबलय् स्वयेगु छुं नं साधन मदु धकाः धयादिल। उखुन्हुया चान्हय् महाराजयात न्ह्यः मवल। उकिं पहरेदारतय्‌त सःताः हुकुम यानादिल, आः झीगु नेपाः देशय् घण्टाघर छगः दय्‌काः सकसितं नं ईया महत्व दय्‌काः व घण्टाघरय् प्यंगः घडी व प्यंगः गं तयाः गंया सः दोलखाया चरीकोटय् तक ताये दय्‌केमाः धकाः श्री 3 महाराज वीर शमशेरं घण्टाघर दय्‌कादिल। व थें तुं नसा ज्वलं नयेगु, गबलें न्हापा लाये फु, गबलें लिपा लाये फु धकाः पाय्‌छि इलय् 12 बजे हे नयेमाः धकाः श्री 3 महाराज, प्रधानमन्त्री भीमसेन थापां तोप तयेगु नं ज्या यानादीगु खः। व तोप तइबलय् झी मांबौपिन्सं न्हापांनिसें नारायण धकाः नं धया वयाच्वंगु दु। व थें तुं आःयापिं प्रधानमन्त्रीतय्‌सं बहुदल वसेंनिसें झी नेपाः देय्‌या नदी नालात नं भारतयात मी धुंकूगु खः। झी देशया कलकारखाना, ततःधंगु उद्योगत नं निजीकरण यानाः मियादी धुंकल। झी किसानत, मजदुरतय्त नेपाः देशय् लजगाः हे मदय्गु। अय्जुयाः विदेशय् खाडी मुलुकय् 50 डिग्री तापक्रमय् ज्यामि ज्या वनेत बाध्य यात। झीगु नेपाः देय्या ब्वनामिपिन्त लजगाः व ब्वनेया लागि ब्वनेया लागि दुगु जमिन छकू नं मियाःसां काय् म्ह्याय्‌यात अमेरिका, अस्ट्रेलिया, जापान, कोरिया नाप थीथी मेमेगु देशय् पिने वनाः ब्वनेमाःगु बाध्य यानादीगुलिं नेपाःया विश्वविद्यालयत बन्द जुइगु अवस्था वल। व हे मेपिनिगु देशय् कमाइ याःगु ध्यबां रेमिटेन्स हे देश चले यायेगु धकाः कुतः यानाच्वन झी नेतातय्‌सं। अथे जुयाः झीसं आः हे वाः चाय्‌के मफुत धाःसा थ्व नेपाः देश विदेशया इसारय् च्वनेमाली धइगु दुई मत मदु। छाय्‌धाःसा थ्व नेतातय्‌सं एमसीसी धाःगु देशघाती विधेयक नं पास याये धुंकल। सुभाय् दु।